नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर इसहाक़ डार IMF मुआहिदे जा दस्तावेज़ क़ौमी असेंबली में पेश करे छॾिया। इजलास खे ख़िताब कंदे चयाईं, चाहियां थो दस्तावेज़नि जी कॉपी असेंबली जी लाइब्रेरी में रखी वञे जीअं को बि मेंबर पढ़ी सघे। इसहाक़ डार मूजिबि नाणे जा ज़ख़ीरा $14 बिलियन ते पहुची विया आहिनि। कोशिश आहे त मुल्क मुआशी तौरु मज़बूत करे छॾे वञूं। नई हुकूमत अचे त IMF प्रोग्राम ख़त्म थी चुको हुजे ऐं नई हुकूमत आज़ादाणा फ़ैसिला करे। सुप्रीम कोर्ट फौजी अदालतुनि में आम शहरियुनि जे ट्रायल ख़िलाफ़ दरख़्वास्तुनि ते दरख़्वास्त गुज़ारनि जे स्टे ऑर्डर वारी इस्तदा रद्द करे छॾी। चीफ जस्टिस उमरता बंदियाल रिमार्क्स न आहिनि त फ़ौजी अदालत जे फ़ैसिले ख़िलाफ़ आज़ादाणे फोरम ते अपील जो हक़ बुनियादी हक़नि जी ज़मानत आहे। छा फ़ौज जो डिसिप्लिन कीअं ख़राब थियो? फ़ौजी ऑफिसर जे कम में रुख़नो विझणु ऐं डिसिप्लिन ख़राब करणु कानून में दाख़िल आहे या अख़ज़ कयो वियो। गिरफ़्तार माण्हुनि खे दिमाग़ी या जिस्मानी ॾुखियाईनि जो शिकार न हुजणु घुरिजे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी स्वीडन में क़ुरान शरीफ़ जी बेहुरमतीअ जे ॿिए वाक़े जी मुज़म्मत। शहबाज शरीफ़ तरफ़ां समूरनि मुक़दस किताबनि जी बेहुरमती जी रोकथाम लाइ गॾियल हिकमत अमली बणाइण जो आज़म। चवे थो मज़हबी जज़्बनि खे भड़काइण जहिड़ा रवैया दुनिया जे अमन लाइ ख़तरो साबित थी सघनि था। OIC खे मुस्लमान उम्मत जे अहसासनि जी तर्जुमानी ऐं शैतानियत खे रोकण में तारीख़ी किरदारु अदा करणो आहे। PP चेयरमैन परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी अॼु नओं डेरो हाउस पहुची रहियो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी लाड़काणी भरिसां धामरा ॻोठ में सिंध पीपल्स हाउसिंग तहत बोर्ड मुतासिरनि में ज़मीन जे मालिकाणनि हक़नि जो सनदूं विरहाईंदो। तक़रीब लाइ इंतज़ाम मुकमल, सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया। 50 लख घर ठाहे ॾियण जो वाइदो कंहिं ॿिए कयो हो। सिंध हुकूमत बोर्ड मुतासिरनि खे घर ठाहे ॾींदी, जंहिं 3.5 साल अवाम खे कूड़ा ख्वाब ॾेखारिया, उन कुझु न कयो। इतलात वारे वज़ीर शहजील इनाम मेमण जो सिंध असेंबली में ख़यालनि जो इज़हार। संदसि चवणु आहे त पहिरें ॾींहं खां चई रहिया हुआसीं त साइफ़र हिकु ड्रामो आहे। साइफ़र जो मक़सदु सॼी दुनिया आॾो कूड़ ॻाल्हाइणु आहे। सिंध हुकूमत बोर्ड मुतासिरनि सां कयल हिकु ॿियो वाइदो पूरो करे छॾियो। हज़ारें बोर्ड मुतासिरनि खे घर ठाहे ॾियण वारो तारीख़ी प्रोग्राम अॼु खां शुरू। इतलात वारे वज़ीर शहजील इनाम मेमण जो चवणु आहे त शुरूआती तौर ते लाड़काणे ज़िले जे 5000 बोर्ड मुतासिर ख़ानदाननि खे घर ठाहे मालिकाणा हक़ ॾिना वेंदा। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी मुतासिरनि खे घर ऐं मालिकाणा हक़ ॾियण वारे प्रोग्राम जो इफ़्तिताह कंदो। बोर्ड मुतासिर ॿियनि ज़िलनि में बि मुतासिरनि खे घर ठाहे ॾिना वेंदा। PTI चेयरमैन जे 5 केसनि में उबूरी ज़मानत में 8 अगस्त ताईं वाद। लाहौर जी दहशतगर्दी ट्रोड़ अदालत जे जज जिन हाउस ते हमले समेत 5 केसनि जी ॿुधणी कई। PTI चेयरमैन ATC में पेश। ॿुधणीअ दौरान ATC जज PTI चेयरमैन जी उबूरी ज़मानत में 8 अगस्त ताईं वाद करे छॾी। कंबर वेझो जागीर वारे इलाइक़े जे ॻोठ शहबाज़ में संगावती तकरार तां हथियारबंदनि हथां नौजवान क़तल। हथियारबंदनि गोलियूं हणी नज़ीर तामाणी चांडियो खे क़तल करे छॾियो। पुलिस मूजिबि नौजवान खे सौटनि संगावती तकरार तां क़तल कयो आहे। वधीक जांच जारी आहे। कंबर वेझो ॻोठ अल रखियो जुणेचो में झेड़े दौरान ज़ख़्मी थियल अब्दुर रहीम कलोड़ो कराची जी अस्पताल में दम ॾेई छॾियो। फौतुनि जो अंग वधी ॿ थी वियो। पिरियालू भरिसां कचे जे इलाइक़े फैज़ मोहम्मद बिंडो में ओढ़ा बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में झेड़ो। हिकु नौजवान क़तल। ॻोठ क़ाइमदीन ओढ़ो में ॿिनि धुरियुनि में छिती फायरिंग दौरान गोलियूं लॻण सबबि नौजवान ईदन ओढ़ो मारिजी वियो। धुरियुनि में छिकताण बरक़रार। वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो। खिपरो भरिसां बिजलीअ जो करंट लॻण सबबि नौजवान फौत थी वियो। ॻोठ बाखरेजी में बिजली ठाहींदे
करंट लॻण सबबि मौला बख़्श गजो हयाती विञाए वेठो। नौजवान जे घर में कोहराम मची वियो। पुनरी में टाउन मुलाज़िम जे मुबैना क़त्ल वारो मामिलो। महीने खां मथे वक़्त गुज़री वञण बावजूदि ग़ुलाम नबी खोखर जो लाश खॾ अंदरि पूरियल हालत में मौजूद। वारसनि समेत शहरनि में ॾुख जी लहर छायल। टाउन कमेटी मुलाज़िम जो लाश बिना कफ़न दफ़न जे संदसि साहुरनि जे घर में ज़मीन में पूरियल। सुजाण धुरियुनि मुतालबो कयो आहे त मेडिकल टीम ऐं मैजिस्ट्रेट जो चई लाश जी बेहुरमती कई पई वञे। लाश बिना देर कढाए इलाइक़े वासियुनि मां बेचैनी ख़तम कई वञे। कंधकोट जे गुलशेर पाड़े मां 7 ॾींहं अॻु अगवा थी वियल मासूम ॿारड़ी अलीशबा चना खे पुलिस बाज़ियाब न कराए सघी। मुग़वी ॿारड़ी जी बाज़ियाबी लाइ वारसनि ऐं चना बिरादरी जो एहतिजाज। ॿारड़ी अलीशबा चना खे बिना देर बाज़ियाब कराइण जी अपील। ऐं खानपुर महर वेझो मसूवा खे 50 फुट जो घारो पइजी वियो। 3 ॻोठ पाणी हेठि। मसूवा खे ॻोठ नाड़ी गॾाणी वटि लॻल घारे जो पाणी ॿियनि ॻोठनि तरफ़ वधणु लॻो। तलहार वेझो ॻोठ फज़ल पठाण वटि मीरवा केनाल खे 20 फुट घारो पइजी वियो। घारे सबबि सवें एकड़नि ते बीठल फसल पाणी हेठि। लखें रुपयनि जो नुक़सान। इतला बावजूदि आबपाशी जो अमलो घारे वारे हंधि न पहुतो। पाणी तेज़ीअ सां ॻोठ फज़ल पठाण ॾांहुं वधणु लॻो। टंडो ग़ुलाम हैदर वेझो ॻोठ रहम अली चांग वटां जाड़की शाख खे 10 फुट घारो पइजी वियो। केतिरनि ई बीठल सारियुनि जो फसल पाणी हेठि अची वियो।